सावले से रंग आली छोरी, सादे ढंग आली छोरी। करा दी होगी सारे को पानीपत, पानीपत। अच्छा। और के? मैं उसकी हूँ, वो मेरा है, बात खत्म। तो हेलो भाई, राम राम भाई सारा ने। तो भाई, 24 साल की जो हरियाणवी मॉडल है सिमी चौधरी की जो डेड बॉडी है, जो कल सुबह के है, जो खरखौदा की रिलायंस जो नहर है उसमें पाई गई है। सिमी चौधरी जो के है भाई, जो हरियाणवी इंडस्ट्री है उसमें अपनी के है किस्मत आजमान खातर उसने भाई पहले काम करना शुरू करया था और कई गाने के है इनके सोशल मीडिया पे भी के है रिलीज हो चुके हैं। और एक उभरते कलाकार का जो नाम दिया करे है वो सिमी कलाकार, मतलब या देखा जाओ तो या थी भाई। जो सपना सिमी चौधरी ने और जो शीतल चौधरी ने देखा था, उन सपना के ऊपर के है ग्रहण लागा था थोड़े दिन पहले। शनिवार और एतवार के बीच की 1:30-2 बजे की या वारदात जो मैं तमने बताऊं हूँ। इसका के है पहले कत्ल करया गया और घेटी पे के है इसका कट के निशान भी मिले हैं और तेज धारदार जो कारतूस था या फिर कुछ भी लगा लो हथियार था, उसके गेले इसके ऊपर के है वार करया गया है। वार करने के बाद के है, उसके बाद या नहर में फेंकी गई है। और जो डेड बॉडी की तस्वीर है वे भी सोशल मीडिया पे के है लगातार चलण लग रही है। दो इसका टैटू थे भी बॉडी पे, एक हाथ पे और एक याड़ा कंधे पे। इन टैटुआ ते के है इसकी पहचान की गई कि भी या सिमी चौधरी है। तो भाई जो इसने हाथ पे टैटू बनवा रखा था उस पे नाम था विशाल। फिर मैंने भाई के है जो इसके पीछे की जो इसका बैकग्राउंड है, जो इसका पेज है वो खोल के देखा तो भाई चार बाण भाई है, तीन भाई है और तीन बाण है और एक या शीतल चौधरी होगी, एक इसका भाई है, तीन बाण एक भाई, तो चार है। ये सबसे छोटी के है या शीतल थी। भाई इसका ब्याह भी हो रहा था, एक इसका छोरा भी हो रहा था, तो के है भाई जो इसका पति था, इसका घर आला था, उसके गेले इसकी बण्या कोनी करदी, तो उसके बिगड़न के बाद तो फिर इनका छुटकारा हो गया। और जो इसका छोरा था वो इसका आदमी का धोरे रहा करदा। तो भाई काफी टाइम तक है ये अलग अलग रहा करते। जो सिमी चौधरी है इसने अपनी किस्मत आजमाने की सोची थी 6 महीने पहले। तो फिर इसका एक जुनून सा पैदा होया कि भी तू भी हरियाणवी इंडस्ट्री में काम करना। फिर इसने शुरू कर दिया था 6 एक महीने पहले। तो भाई अपनी मर्जी तो आप कुछ भी काम कर सका। वैसे हरियाणवी इंडस्ट्री में तो देखा जाए स्कोप भी बहुत अच्छा है, अपनी कल्चर है, मतलब अपनी भाषा भी हरियाणवी है, मतलब अपना देश है भी। तो आप उस दायरे पे जाके ना, मतलब मर्यादा में रह के आप कुछ भी कर सका। हाँ, अपनी मतलब हिम्मत होनी चाहिए भी, अपनी मर्यादा तो आप बाहर नहीं जा सका, इसे आप काम कर सका। हाँ, हरियाणवी इंडस्ट्री में इसी बात कोनी कि भाई हरियाणवी इंडस्ट्री में जाने के बाद ये गलत ही काम होया करे। अजे आप खुद सही आ तो आप ना अगला कोई टोक नहीं सकता, तो आप अच्छे काम भी कर सका हरियाणवी इंडस्ट्री में। तो भाई के है जो इसका इंस्टाग्राम पेज है उस पर ना तो कोई इसकी अश्लील वीडियो या फिर मतलब जो गंदे कपड़े पहन के वीडियो बनावे या फिर गाली दे के बनावे, मतलब या लड़की अच्छी थी। न्यू कोन कह दिया करे भाई, हाँ भाई अच्छे संस्कार थे, वा बात लगा लो आप, कुछ भी लगा लो। इसकी कोई अश्लील वीडियो थी एक भी कोनी, आप इंस्टाग्राम इसका पेज खोल के भी देख सको हो। तो भाई इसकी डेड बॉडी पाने के बाद के है फिर सारी पूछताछ हुई भी इसकी के बात होगी भाई, तो भी क्यों या मारी गई। तो फिर पानीपत के जो मैं आपने बताऊंगी रहने वाली थी या, और तो जो एक मूल रूप से एक गांव का नाम बताया जा रहा है खलीला माजरा की, मतलब एक मूल रूप से देखा जा रहा है अभी यो। तो ये फिलहाल तो फिर के भाई 24 साल के इसका डिवोर्स फिलहाल हो लिया था। तो फिर भाई सोचो भी किसके गेले इसका चक्कर हो सका, किसने भी जो वारदात ने अंजाम दिया है। फिर के है जो इसकी फैमिली मेंबर थे, इसके घर के सदस्य थे, उनके धोरे तै तो के उनकी डेड बॉडी दिखा दी थी और फिर के और ते बरामद भी कर ली थी। तो जो इसकी एक बाण है उसका नाम है भी नेहा। नेहा तै भी पूछताछ करी भाई या किसी के संपर्क में आई हो, तने कुछ बेरा हो भाई, किसी ने बुला बुलू के नहीं इसका गेला काम कर दिया हो। तो फिर उसने कहा भाई हाँ भाई के है शनिवार की रात ने, सोमवार या शनिवार की रात लगा लो, एतवार की रात में 1-1:30 बजे के है इसके धोरे वीडियो कॉल आवे है सिमी चौधरी के पास में, और फिर कवे है भी जो यानी मेरा एक्स बॉयफ्रेंड है सुनील, कवे है कि जो मेरा एक्स प्रेमी है वो एक सूट की साइट पे आ गया है और वो मैंने जबरदस्ती के है याड़ा ते ले जाण की कर रहा है, कोशिश करण लग रहा है। उसके बाद के है वीडियो कॉल थी वह कट हो गई थी। तो फिर ये सिमी चौधरी के है जो लास्ट बार देखी गई है सीसीटीवी फुटेज में, या सुनील के साथ में ही देखी गई है। और उसके बाद के है सूचनाएं मिल गई थी भी जो सिमी की डेड बॉडी है वह नहर में मिल गई। तो भाई के है, एक गाड़ी जो के है नहर में पाई गई है, जो दिल्ली के पैरेलल नहर में पाई गई है। तो फिर के है, पुलिस आळां तै सूचना पहुंचाई गई। सूचना पहुंचाण के बाद के है, पुलिस आळां नै फिर के है, वा गाड़ी नहर में तै निकलवाई। तो पुलिस आळे पहुंचे इतणै तो जिस गाड़ी का अंदर आदमी था वो निकाल लिया था। फिर के है भई पूछताछ करी, भई यो माणस कौण है, कौण नी है। तो फिर के है भई पूछ्या भई कौण है, कड़ै तै है, भई इसके क्यां तै इसने गाड़ी नहर में कर ली। तो फिर उसके हाव भाव तै पता चल गया भई यो पूरा चेते में है, ना यो बेहोश है, सही है, ना इसके कोई चोट लाग री। तो फिर के है भई जो इसका फेस है उस तै न्यू लाग्या जणू यो नौटंकी करण लग रहा है, भई कुछ बताणा कोनी चाहता। वा जो इसने वारदात इसने करी है या फिर और ने करी है, इसने बेरा पावैगा और उस तै के है बचणा चाहवै है। और तो वे पुलिस आळे जब भी इसके धोरै बयान लेण जावै है तो यो बार बार बचण की कोशिश करै है, कहवै है कि मेरी हालत ठीक कोनी, मतलब मैं भाई कुछ भी कहणा नी चाहता हो। तो भाई के है, इसका खुद का होटल भी है करनाल में। तो भाई उसे होटल में के है, जो या सिमी चौधरी है, उड़ै काम करया करदी आज तै कई दिन पहले, कई महीने पहले लगा लो आप। तो भाई नौकर तो है, तमनै बेरा है भई जो मालिक होवै है, नौकर के ऊपर सारी ढाळ का अपणा मतलब हथकंडा हो जो अपनाण की कोशिश भी करेगा, उसके ऊपर दाब भी देवेगा, उसनै धमकावै भी गा, और नौकर नै कुछ भी कोनी समझै जो मालिक होवै है। तो सिमी का के है, सुनील के साथ में संपर्क हो गया था जद ये होटल में काम करया करदी। तो फिर के है, एक दूसरे के संपर्क में आण के बाद तमनै बेरा है, फिर दोनों के आपस में बातचीत होण लगी। बातचीत होण के बाद के है, जो सुनील है तो वो बोल्या, भई मैं तेरे गेल्यां ब्याह करणा चाहूँ हूँ। तो फिर सिमी नै के है, उड़ै मना कर दिया। तो फिर उसका बेरा पाट्या तो भाई के है, इसका ब्याह भी हो रहा था और इसके दो बाळक भी थे। फिर सिमी नै सोच्या, भाई यो इस तै पैंडा छुटवाणा तो यो होटल ही छोड़णा पड़ेगा। तो भाई होटल में तो अपणा रोज का आणा जाणा है, फिर यो रोज के है, फिर भाई दाब देवैगा और फिर या चीज अच्छी कोनी रहवै। तो भाई कहण लगी, मैं गलत काम करै उसतै पहले के है, याड़ै तै आपां पीछा छुटवा लां, तो वा के है, फिर होटल नै उड़ै तै छोड़ देवै है। लेकिन इस सुनील नै के है, उसका पैंडा कोनी छोड़ा। भई तमनै बेरा है, जो एक का पाछै लाग गया तो लाग गया, उसका चाहे जमा मरणा कर देवैगा, लेकिन उसका पीछा नी छोड़ेगा। अपणै या समाज में कहावत है, आपने पीछे भी कई वीडियो देखी होगी, और भी वीडियो देखी होगी, पड़ोस में देखी होगी, कोई दूसरे गाम में देखी होगी। कोई मजबूर आदमी हो, विधवा आदमी हो, या फिर घर तै रोळा मचा के ना किसे नै बाहर काढ दे है, उसके ऊपर मानसिक तौर पे इतना दबाव डालै है ये अपणे समाज आळे, तम देखो भी हो कि उसनै मतलब मरणै तै भी मजबूर कर देवै है। इतनी हद तक के है उनके ऊपर प्रेशर डालना शुरू कर देवै है। जो सुनील की उम्र थी भाई वा 30 साल थी। फिर इसनै के है भई गाणे अपणे रिलीज करणे शुरू कर दिए, इसनै होटल हाटल की नौकरी छोड़ दी थी। फिर के है, सुनील नै इसका फिर भी पीछा कोनी छोड़्या, जड़ै भी जावै उसके गेल गेल रहया करदा मतलब। आप देख भी इसको, जो इसके यूट्यूब पे है, इसका चैनल है, उस पे इसके गाणे भी कई रिलीज हो रहे हैं, आप स्क्रीन पर देख भी लो। मतलब भी अच्छी एक्टिंग करया करदी, मतलब धीरे धीरे के है इसका ग्राफ सही चलण लग गया था। मतलब जो एक्टिंग कह दिया करै ना, वा इसके ऊपर, इसके अंदर थी भई इसनै किस तरह का रोल करणा है, वा कर सकै थी। मतलब या परफेक्ट थी ओड़ै रोल करण खातर, इसकी एक्टिंग आप देख भी सको हो। तो फिर इसका पीछे पीछे करते हुए इसनै, शीतल नै, इसकी मतलब सिमी चौधरी नै शिकायत भी दी थी भई पुलिस तै इसनै, भई मन्नै दुखी भी करै है, मेरे गेल्यां मारपीट भी करै है। तो फिर के है, इसनै पीछे इसनै बेरा पट गया। भाई तमनै बेरा है, शूटिंग करण की तो गिणी चुणी जगह होया करै, जो फिक्स हो जाए है ओड़ै शूटिंग होया करै। तो फिर बताया जा रहा है भाई ओड़ै शूटिंग में पहुंचने के बाद रात के सीन में तो इसनै गाड़ी में बिठा के ना उसके ऊपर कसूता छो झाड़्या है, मतलब जड़ै लग हद लग इसनै टॉर्चर करणा था, ओड़ै लग इसनै टॉर्चर करी है। तेज धार हथियार तै उसके ऊपर हमला करे है और फिर उसके बाद के है नहर में फेंक दी जावै है। और आप के है थोड़ी सी दूर जाके ना आप भी कूद जावै है नहर में, नौटंकी करण लाग जे है। भई इसके गेल तो एक्सीडेंट हो गया या फिर मतलब भी हादसा हो गया, तो मतलब पूरी नौटंकी करे है यो अपणी जाणा में तो। मतलब आदमी इतना हक जताण लाग जाए है दूसरा आदमी के ऊपर के है उसनै मौत के घाट भी उतारण खातर के है तैयार हो जावै है। तो भाई इसनै के मिल्या मार के नै? वा अपणा करके खा रही थी, यो अपणा करके खा रहा था, वा अपणे मतलब अपणी किस्मत आजमाण लग रही थी, और यो अपणा के है होटल खोल के नै ब्याह भी हो रहा था, दो बाळक भी हो रहे थे, सही जिंदगी चल रही थी दोनों की। हाँ भई माना हाँ उसका भाई वा मुसीबत में भी थी थोड़ी सी, क्योंकि उसका तलाक भी हो रहा था। वा के अपणी भाण के साथ में रह करदी, नेहा के साथ में। तो भाई इसका मतलब यो थोड़ी ना है कि भाई किसे के दूसरा के ऊपर तम हक जमा के ना उसनै डिप्रेशन में भेज दोगे, फिर उसनै मार भी दोगे, यानी कि क्राइम नै अंजाम दे दोगे तम एक। भाई अपणी खुद की जिंदगी जीण का सबनै हक होवै है, उसनै भी एक हक था। यो कौण था भाई उसके ऊपर हक जमाण आळा? भाई घर आळी पे जमाओ हक, इसकी घर आळी भी थी। वो आपका डिवोर्स हो रहा था, हाँ भई थोड़ी दुखी थी, मानां हां या बात है। फिर इसका मतलब यो थोड़ी ना है कि तू उसने मार ए देवेगा। फिर के है, इस चीज पे भी इन्वेस्टिगेशन चलण लग रही है भाई, इसने क्यों उसका भाई इस क्राइम ने अंजाम दिया, क्यों उसकी हत्या करी इसने। तो इसके ऊपर के है इन्वेस्टिगेशन अभी जारी है। यो मतलब पुलिस जावे है इसके धोरे बयान लेण खातर, जदे नौटंकी बना दे है, भई मेरी अभी हालत ठीक नहीं है। मतलब के है, पूरी नौटंकी रच रहा है अपनी जाणा में। तो भई देख्या जावे तो इसमें दो चीज भी और भी निकल के आवे है, जिसके गेल भी अपना ब्याह कर दिया जावे है, वो ही अपना पति परमेश्वर मान लिया जावे है, चाहे वो अच्छा हो चाहे बुरा हो, चाहे किसा भी हो वो। तो उसके गेल के अपना भी, चलो मारे पीटे है वो अलग चीज हो जाए है, तो मारे पीटे तो भी अपने दो रास्ते होया करे, चाहे तो अलग हो जाओ या फिर तलाक दे दो। तो फिर के है भई न्यू देख्या जावे तो अपने समाज में के है एक चीज है, जिसके गेला अपना घर आले ब्याह कर देवे है, अपन उसके गेला के है पूरी जिंदगी बितानी पड़े है, चाहे वो अपन ने सुखी राखो चाहे दुखी राखो, किस तरह राखो। तो भाई एक चीज या और है कि भई तमने पूरी ऐश में रखदा हो, या एक थारे गेले बॉयफ्रेंड भी हो, तमने गोलगप्पे भी खुआंदा हो, तमने अच्छी अच्छी जगह घुमा के भी ल्यांदा हो, एक चीज वा अलग हो जावे है, पति आली अलग हो जावे है। गोलगप्पे खुआण आला के है थारी थोड़े दिन ध्यान रखेगा, तीसरे चौथे दिन थारे लात मारेगा, उसने अगली शुरू। तो भाई के है, जो पति होवे है वो परमेश्वर माना जावे है, चाहे वो अच्छा हो चाहे बुरा हो। के है उसने आप समझाण की कोशिश कर सकां हां, अपनी जो फैमिली होवे वो समझाण की कोशिश करे है भई हाँ ये चीज तेरी अच्छी कोनी। उसके घर वाले हैं वे भी उसने समझावेंगे थोड़ा बहुत, थोड़ा बहुत थमने भी समझना चाहिए कि भई हाँ यो घर तेरा कोनी ना कि भई तू किसे के ब्याह के आ रही है, सारी मर्जी तो तेरी भी कोन चाले आड़े। तो भाई वो किमें अपनी चलावै, किमें तू अपनी चला, दोनों रल मिल के चालेंगे तो के है सही गुजारा हो जावेगा। हालांकि इसका एक लड़का भी था, इसने सोचना चाहिए था भाई चल यो तो जिसा है ही है, तू अपना काम कर और तेरा बालक पाल ले। डिवोर्स लेना तो इसमें कोई सोल्यूशन है कोनी। तो फिर दूसरी तरफ देख्या जावे भाई हरियाणवी इंडस्ट्री में जो भी नाटक वगैरह, मन्ने थारे तक बताई भी थी भाई, वा एक कलाकार थी, उसने किस तरह अपना ओड़े अट्रैक्शन हुई, मतलब संपर्क में आई, फिर के उसने बातचीत करी, फिर अपना घर वाला टपका दिया। तो भाई के है, या वीडियो बनवाण जावे है करनाल में, करनाल में वीडियो बनवाण जावे तो भाई तम सोच भी सको, जो वीडियो बनाण वाला है जरूरी कोनी कि वो थारे खातर भगवान हो, वो भी राक्षस निकल सके है, वो भी शोषण कर सके है उस चीज पे। मतलब दबाव डाल के ने कह देगा मैं तेरी इसी वीडियो अपलोड कर दूंगा, कुछ भी दबाव डाल देगा भाई, उसने जो उसका मन में आवेगी। तो के है वो थारा ओड़े शोषण भी कर सके, जरूरी कोनी कि वो थारी वीडियो ही बनावेगा। तो फिर के है भई पहले तो शोषण करेगा वीडियो बनाने वाला, यानी कि जो स्टूडियो वाला है, फिर करेगा भई जो एडिटिंग वाला है वो उसके ऊपर दबाव डालेगा। फिर तीसरा के है, तीसरा आ गया थारा रोल देने वाला, वो थारे पे दबाव डालेगा। मतलब नाटकां में इतना गंदा काम होने लगे हरियाणवी इंडस्ट्री में, कोई कह नहीं सकते। मतलब हर कोई, मतलब ब्याही थ्याही हो, कुंवारी हो, माँ हो, बुड्ढी हो, सारा पे इतनी गंदी नजर रहने लगी, पूछो मत आप। मतलब एक लुगाई का बाहर लिकड़ना इतना गंदा कर दिया गया है, बहुत ही ज्यादा। दूसरी तौर पे देखे जावे तो अगर लुगाई जे अच्छे संस्कार है, अच्छे घर आली है, तो अपनी मर्यादा में रह के काम करे, अच्छे कपड़े पहरे, तो उसने कोई रोकणिया टोकणिया कोनी हुंदा। देखो, सीधी जावे, सीधी आवे। आप देखो भी हो, बहुत सारी महिला है जो के है कॉलेज में पढ़न जावे है, जो अपनी डिग्री करन जावे है, वो अच्छे संस्कार के साथ में, जो उनके घर वाले ने संस्कार दे रखे हैं, पूरे कपड़े पहर के न अच्छी तरियां जावे है, अच्छी तरियां आवे है, ना किसी तै फालतू बोलना, ना किसी तै फालतू कुछ कहना, तो अपनी मर्यादा में रह के काम करना। तो भाई देख्या जावे तो ये जो सिमी चौधरी है, इसके गेला भी बहुत बुरा होया। तो आप भाई कमेंट में अपनी राय जरूर दियो।